का हाल बा भाई लोग अगर तू लोग जानत लो कि पवन सिंह के गाना सोमिया पोखरल के साथे ना आई तो ऐसा बात नहीं खे तहा लोग खातिर बहुत बड़ा दुख के बात बा। काहे कि पवन सिंह के गाना सोमिया पोखरल के साथ जल्द ही आवता। तो भाई लोग है जी ता लोग के स्क्रीनशॉट चलता है, स्क्रीनशॉट पे लिखल बा फिर एक और भाई के साथ हम लोग आ रहे हैं। तो ई पवन सिंह के मैनेजर हवन कि सोमिया पोखरल के आतना तो पता नहीं के, लेकिन ऐसन के बहुत सारा पोस्ट बाटे। आ सोमिया पोखरल पवन सिंह के नया नया फोटो पोस्ट कइल बा आ शूटिंग के तैयारी होता। तो ऐसे हमनी के साफ साफ पता चलता कि सोमिया पोखरल के गाना आवता के तौर पे। जैसे कि फैन है जी स्क्रीनशॉट तू लोग देखा लोगे जी लिखल बा कि कमिंग सून ब्लास्ट वीडियो पवन सिंह आ सोमिया पोखरल के फोटो बा। तू लोग है देख सकता रहो कि पवन सिंह आ सोमिया पोखरल के फोटो बाटे, शूटिंग होता। आ ओकर ऊपर लिखल बा, इंग्लिश में लिखल बा, तो हम हिंदी में बता देतनी। जे लिखल बाटे कि बहुत लोग ई कहता कि ई सोचता कि पवन सिंह के सोमिया पोखरल के साथे गाना ना आई, लेकिन हाँ ई गाना आई आ बहुत जल्द आई, तैयारी हो गइल बा। भाई लोग हम तालोग के कहे न कि एने ओने के तू लोग वीडियो ना देखा लोग, इस सारा सब फेक वीडियो बना के डाल देलसन। कि जैसे कि अभी तू लोग देखला लोग कि बहुत ज्यादा हाला भई रहे कि पवन सिंह के सोमिया पोखरल के साथे गाना नहीं खियावत, आ हमो सारा वही में बह के वीडियो बना देनी। अभी अभी हम ई पोस्ट देखनी तो हमार पता चलल कि ना ई तो सारा गाना आवता, ई तो झूठो के बहला फुसला के सब आदमी के रद्द कर देले बारसन। तो ई गाना आवता, गाना तू लोग सुना लो, गाना का जान बढ़िया होई। अब ता लोग के वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर लो, चैनल के सब्सक्राइब करा लोग। ऐसन के भोजपुरी इंडस्ट्री में बढ़िया बढ़िया वीडियो देखे खातिर हम मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। टाटा बाय बाय।